संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, अभी बजत हे शाम कन के 4। मौसम देख सकत हो, एकदम बद्दल वाले मौसम है, जैसे कि मोला पसंद है वाले मौसम है। त ये मोर घर से लगे हुए बर के पेड़ हे, तेकर आ हूँ। आज मैं सोचेंव कि बर के जो पान के रोटी बनथे ना, वो वाले बनाबो इसे कहिके। त बहुत ही स्वादिष्ट बनथे संगवारी हो। और ब्लॉग के साथ साथ आप मन ला रेसिपी भी मिल जाही, हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध बर पान के रोटी। त काव्या अउ मैं आ हन, बाबू टीवी देखत हे। बहुत बड़े पेड़ हे, आप मन ला जैसे कि दिखाओं, है ना। और चारों तरफ मौसम ला देख सकत हो। घर में रही रही के आपो मन हो गए हो बोर, त मैं सोचेंव कि चलो दिखा देथों आप मन ला नज़ारा ला। और ए तरिया तो वैसे तलातल भरे रहा है, आप मन देखे हो कई घाव मोर कई ठन वीडियो में, बहुत सारा वीडियो में हवे, पर अभी एकदम सूखा हो गए त अच्छा नहीं लगे, है ना। त चलो पान तोड़थन, ओकर बाद फिर चलथन घर और बनाथन बर पान के रोटी, बहुत ही स्वादिष्ट वाले, हमर छत्तीसगढ़ की बहुत ही प्रसिद्ध रोटी हरे ना, जैसे कि आप मन ला पता है। त बर पान के भी बनथे संगवारी हो, बहुत सारा पान के बनथे, और मोला तो उतना ज़्यादा नहीं पता है, पर बर के भी बनथे, अतका पता है। त चलो तोड़थन। अउ ए करा देखो संगवारी हो, काव्या के मस्ती ला चालू हो जाथे। जब भी वो ह आथे कहीं बाहर, त वैसे तो बाहर निकले बर नहीं मिले, पर कभू कभू जब हमन निकलथन ना इसने, त एमन ह बहुत ज़्यादा खुश हो जाथे। बाबू ला पता नहीं रहिस हवे, वो टीवी में ध्यान रहिस कि समझ नहीं पाइस हमन कहाँ जाथन कहिके, नहीं तो भागत भागत आए रहितिस अउ बिकट उत्पात मचाए रहितिस। त एकरा मैं ह पान ला तोड़ लेथों संगवारी हो। चलो एकरा म्यूजिक लगा लेथों, फिर तोड़ के आप मन ला दिखाथों। त एकर संगवारी हो नवा मेड़ हवे, जैसे कि तरिया ला कोड़ के ही माटी ला डाले हे, त एकदम भसकत रहिस हे। मैं चढ़े के प्रयास करत रहूँ ऊपर में, वो काव्या वीडियो बनाही हिला हिला के, त कोई बात नहीं, आप मन एडजस्ट कर लो आज। अउ ए देखो काव्या ला सेल्फी वीडियो घलोक बनाए बर आ गे हे, त खुदे वो ह कहाथे कि मम्मी मैं ह बनात हूँ, तेहा अइसे कहिके। त चलो संगवारी हो, अब चलथन, पान तो तोड़ रहे हन घर, फिर आगे के आप मन ला बतात हूँ कि कैसे बनाना है आप मन ला पान रोटी तेला। हो, मैं अतेक अकन पत्ता तोड़ डरे हों, काव्या ल देखो कतेक मस्ती करत तेला, एला बड़ मस्ती आथे जब एकर आथे त। त चलो अब चलथन घर, अउ ओकर बाद करथन आगे के वीडियो, एकर रेसिपी बनाबो अभी। आजा काव्या, चल आओ बेटा, चलो। त चलो संगवारी हो, चलथन अब घर। मौसम कतेक बढ़िया है, आप मन ला भी अच्छा लगत होही है ना देख के, देखो आप मन ह। त संगवारी हो, एकरा मेहा पत्ता ला अलग कर लूँ, बने बने पत्ता ला। अउ कई झन मन कमेंट करी कि दीदी ये पान के नइ बने इसे कहिके, पर मेहा पूछे हूँ तभी बनात हूँ, दो बार मैं बनात रहूँ संगवारी हो। ये पान से रोटी बहुत अच्छा लगथे। अउ आप मन भी अगर नइ मिली आप मन ला परसा पान, पुरई पान, का का पान से बनथे, त ये पान से बना के देख सकथो आप मन ह। त ये देखो कुछ ऐसे मैं जमा देथों, जैसे कि पत्तल जमथे ना पहली, दादी नानी के समय में वाले पत्तल आय, आप मन ला याद भी होही, बहुत झन मन ला याद होही, जे कि अलग वाले पान के पत्तल बने संगवारी हो, त ओला बस अइसने लकड़ी लगा लगा के बनाए नहीं, वइसने बनाना है हमन ला। तब लकड़ी ला मैं नीचे से लगाहूँ सोचत हूँ, ऊपर ऊपर से नहीं लगाऊँ, काबर कि रोटी में कई बार चुभ भी सकथे, तेकर सेती। त एकर सेती ना नीचे से ऐसे लगा दूँ, ताकि बढ़िया से रोटी पोवत बने में संगवारी हो। अब ये देखो कतेक बढ़िया पत्तल बन के तैयार होथे। मोला ये सब चीज़ ना बहुत ज़्यादा पसंद है। अउ ये बचपन वाले खेल, बचपन में इसे सब कुछ करन ना, तुतरू बनान, ये सब चीज़ बहुत अच्छा लगथे। आज भी मोर लइका मन बनाथे पत्ता ला तोड़ के लाके। त देखो संगवारी हो, मस्त बढ़िया बनाओ ना। अउ ये देखो बीच में वो डाल देना है, अउ यहू ला बढ़िया से दू ठन तीन ठन माचिस के काड़ी भी लगा सकथो। मैं करा अगरबत्ती के काड़ी ला लगा लगा के पत्तल बनात हूँ। अउ अइसने में हा दू ठन पत्तल तैयार करहूँ संगवारी हो, एक ठन में रोटी ला पोबो अउ एक ठन ला ऊपर से ढाकबो। त देखो कतेक सुंदर वाले हमर पत्तल हा बन के तैयार हो गए है ना। त चलो अइसने में हा एक ठन अउ बना लेत हूँ। त ये देखो संगवारी हो, एक ठन अउ बना लेव मैं हा, अउ दू ठन पत्तल तैयार हो गे। एला मैं हा धो के ला लेत हूँ, फिर आप मन ला बतात हूँ कि रोटी कइसे बनाना है। त ए देखो संगवारी हो, एकरा में ले हव भात ले हव, नमक ले हव अउ चाउर के पिसान ले हव। अउ एला बढ़िया से हमला सानना है। आप मन चाहो त एमे ना गेहूं के आटा घलोक मिला सकथो, थोड़ा बहुत, ओकर से बहुत अच्छा बनथे। अब पानी के सहायता से बढ़िया से हमन हा एला सान के तैयार करबो। अउ एहा दोपहर के ही भात बचे रहिस संगवारी हो, तेला मैं ह बना देथव। रात के भी बचे वाले भात से आप मन बना सकथव, कोई दिक्कत नहीं है। अउ अगर आप मन कर नहीं बचे त गरम भात के भी बना सकथव। त एकरा देखो संगवारी हो, बढ़िया से पानी डाल डाल के हमला एकर आटा सानना है, अउ बहुत ज़्यादा कड़ा भी नहीं सानना है, नरम आटा सानना है, ताकि हाथ से आसानी से थपटा जाए अउ अंगाकर रोटी के बन जाए, आकार आ जाए। त ये देखो संगवारी हो, बढ़िया से हमला भात ला मसल मसल के सानना है, ताकि भात ह खड़ी खड़ी मत रहे, अच्छा से मसला जाए। त चलो एला मैं सान लेथव। त ये देखो संगवारी हो, कतेक बढ़िया सना गे है ना। अउ एकरा मैं पत्ता ला भी धो के ला ले हव। त चलो अब एला थपटथन। त थपटना बहुत आसान है संगवारी हो। अब ये देखो, मैं थोड़ा बड़े बनाहूँ, अगर आप मन कर छोटे तावा है त आप मन छोटे बना सकथव। एकरा मोर कर बहुत बड़े वाला तावा हवे ना, त मैं ओकर बर बनाहूँ, इसे कहिके बड़े जान साने हव, बड़े जान मैं ह पोवत हव। बहुत ज़्यादा मोटा भी नहीं रखना है संगवारी हो, अगर मोटा रखहू ना त अंदर ह थोड़ा से, वैसे तो सेका जथे सेकाए बर, पर गुदा गुदा हो जथे। अउ मोर पति देव ला पतला रोटी ही पसंद है, अंगाकर मतलब पतला पोए वाले ही पसंद है, मोटा मोटा नहीं पसंद आए ओला, त मैं पतला ही बना देथव। अउ ये देखो, ओला बहुत ज़्यादा पसंद है अंगाकर रोटी, तेकर सेती मैं केहेंव कि चलो बना देथन। अउ भात भी बचे रहिसे, अउ आप मन के रिक्वेस्ट भी रहिसे कि दीदी बताना अइसे कहिके, अंगाकर रोटी पान वाले अइसे कहिके। त देखो संगवारी हो, बढ़िया गोल हमला पो देना है। एकर ना मोला बहुत मजा आथे, अउ काव्या ला भी बहुत पसंद है। वो कहत कि मम्मी महू ला छुअन देना अइसे कहिके, पर लइका मन ह 10 जगह ल छुए रहिथे ना, हाथ गंदा है अइसे कहिके मैं ओला नहीं छुअन देथव। अब ये देखो संगवारी हो, बढ़िया से पोए के बाद ना एक ठन अउ पत्ता ल बना हन, तेला ऊपर में बढ़िया से ढाक देथन। त चलो अब चलथन आगी धराए बर। त एकरा मैं ह चूल्हा म आगी धरा दे हव संगवारी हो। अउ ये देखो तावा ला बिकट भारी हवय अउ लोहा के तावा हवे। त देखो कतेक बड़े तेला, त एकर बर मैं ह बनाहूँ अइसे कहिके ओकर सेती ज़्यादा बड़े वाला पोए हव। अउ एकर पहिली मैं ह, एकर पहिली नहीं, मतलब समय होगे संगवारी हो, 8-10 महीना होगे होही, मैं ह अपन पुरवा रोटी अउ पताल के चटनी एकदम छत्तीसगढ़िया तरीका से ओकर वीडियो दे हव। अगर आप मन देखना चाहो ना, त लिंक मैं डिस्क्रिप्शन में लगा दूँ, आप मन वो वीडियो ला देख सकथव, जेला मैं ह गोरसी में बढ़िया आगी दगदगा के बनाए रहे हव। अब आज मैं आप मन ला सिखात हव कि तावा में कइसे बना सकथव, काबर कि बहुत झन मन ला दिक्कत आथे, अब गोरसी कहाँ ल दगान, हर जगह टाइल्स हे या फिर पत्थर लगे हे या फ्लोरिंग हे, त बहुत ज़्यादा दिक्कत हो जाथे ना। त ओकर सेती आप मन तावा में भी आसान तरीका से बना सकथव, अउ गैस में भी बना सकथव संगवारी हो, कोई दिक्कत नहीं है। त चलो एला बढ़िया सेकान देथन। जब तक हमर रोटी सेकाथे संगवारी हो, मैं एकरा ले ले हव चना के दार, अउ ले हव बरबट्टी भाजी, अउ टमाटर ले हव संगवारी हो, हरियर मिर्ची ले हव। अब आप मन सोचो बरबट्टी भाजी काला कथे, छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन तो जानत होही, अउ छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन बहुत झन मन नहीं जाने। ये तीन ठन पत्ता में अइसे रहिथे संगवारी हो, जेला मैं तोड़ के अलग-अलग कर ले हव। अउ ये देखो, एला ना बढ़िया से हमला टुकड़ा-टुकड़ा में तोड़ देना है। त बस संगवारी हो, एला टुकड़ा-टुकड़ा में हमला तोड़ देना है। आप मन काटना चाहो त काट भी सकथव। अउ बरबट्टी भाजी मैं तो ये तरीका से बनाथव, आप मन कइसे बनाथव बताहू जरूर। अउ एक ठन वीडियो है मोर चैनल में बरबट्टी भाजी के अलग से रेसिपी, अगर आप मन देखना चाहो तो ओहू ला मैं लिंक ला डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा दूँ। त चलो जल्दी जल्दी एला तोड़ लेथन टुकड़ा टुकड़ा में। एक ठन भाजी के कम से कम चार पांच टुकड़ा हो जाए, बस काफ़ी है। बाकी एला हमला चुरोना तो है ही चना दाल के संग में। त ए चना दाल के संग में बिकट मिठाथे संगवारी हो, अउ हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध भाजी आय। वैसे तो हमर छत्तीसगढ़ वासी मन ला भाजी बहुत ज़्यादा पसंद है, महू ल पसंद है। त चलो बनाथन एकदम छत्तीसगढ़िया तरीका में। त एकरा संगवारी हो, चना दाल ला मैं हा धो ले हव अउ एक लोटा पानी डाल दे हव, अउ भाजी ला भी धो के मैं उही में डाल दूहूँ। अउ संगवारी हो, इही में मैं ना हरियर मिर्चा, टमाटर अउ नमक ला डाल दूहूँ। अउ एला बढ़िया से चुरोए के बाद में एला हम हा बघारबो संगवारी हो सूखा मिर्चा अउ लहसुन म। त चलो एला बढ़िया से मैं हा काट के रख देथव। जब तक हमर रोटी हा चुरथे ना, तब तक के हमर भाजी में सब चीज ला काट के मैं रख दे रहूँ, जइसे रोटी चुरही तहान यहू ला चढ़ा देबो। त देख सकथो संगवारी हो, 15 मिनट के आसपास हो गए हवय। अब मोला लगत हे कि नीचे कोती ल पलट देना चाहिए। त देखो बढ़िया से हमर पत्ता ह करिया गे हे अउ बस एला हम पलट देहन। अब ये सिकाए नहीं संगवारी हो, एकर ऊपर में ना मैं अंगरा डाल दूहूँ, जतका भी नीचे में होही ना, राख वाले, ओला मैं ह डाल दूहूँ। अउ एकर से ना ऊपर के भाग ह भी अच्छा से सेकात रही अउ नीचे के भाग ह घलोक अच्छा से सेकाही। त ये देखो संगवारी हो, जे ह आगी ह करन गे होही ना, अच्छा से जल गे होही, ओला हमला डाल देना है ऊपर ऊपर म। अउ ओकर बाद फिर से छेना डाल देना है, ताकि नीचे भी अच्छा से सेकात रहय। एला सेकाए में थोड़ा ज़्यादा समय लगथे संगवारी हो, काबर कि पहिली पान ह सेकाही अउ पान ह पूरा पूरा कच्चा रहिसे, तेकर सेती। त देखो, आराम से एला सेकान देना है, एकदम लाल लाल सेका के तैयार होही। आप मन ला देख के लालच आही, देखो खाए में, तब बने रहो वीडियो में आखिरी तक के। त ये देखो संगवारी हो, कतेक अकन में ह डाल दे हव। अब एला लगभग 15 मिनट अउ होगे संगवारी हो, त एला में ह निकाल देथव ऊपर के जे राख डाले रहे हवन आगी वाले तेला। अउ यह एकदम ठंडा होगे हवय सेकात सेकात। त चलो मैं आप मन ला दिखात हव निकाल के। त ये देखेव संगवारी हो, सबो आगी ला निकाल दे हव। अब एकर पत्ता ला घलोक अलग कर देबो, एला पलट देबो। त दिखात हव आप मन ला। बाप रे, कतना बढ़िया अच्छा सेकाए हे ना, देख के ही मजा आ जाथे सही में। अउ पान के अंदर में रहिथे त समझ नहीं आए कि कतका पन सेकाए, कतका पन नहीं कहिके। एकदम अच्छा सेकाए संगवारी हो, थोड़ा सा बीच ह करिया गे हे, ओला मैं खड़ोर के निकाल दूँ चाकू या चम्मच के सहायता से, आराम से ओह निकल जही। अउ अइसने सेकाथे ना रोटी ह, त सही में बिक्कट मजा आथे खाए में चटनी संग में। अउ ये तो हमर छत्तीसगढ़ के शान हरे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध नाश्ता हरे। सुबह के समय में सबके घर अंगाकर रोटी जरूर से बनथे, पर हाँ, आजकल हमर जेन नया पीढ़ी हे, ते मन ह नइ पसंद करय, अउ अधिकतर बहुत घर में नइ बने। पर मोर घर के बात कहव त मोर घर रोज तो एकाध दिन भले आड़ हो जाथे संगवारी हो, पर रोज मोर घर में अंगाकर रोटी जरूर से सुबह के समय में बनथे। अउ पसंद भी करथे मोर लइका मन ह। मैं अपन छत्तीसगढ़ के जेन स्वाद हे ना, मैं अपन लइका मन ल ओकर से जोड़े रखे हव। मुठिया, फरा, अंगाकर रोटी, सब चीज़ मोर लइका मन ल पसंद आथे, चीला। काबर के संगवारी हो, जे हमर खान पान हरे, हमर जेन पहचान हरे, ओला बिल्कुल नहीं भूलना चाहिए। त ए करा मैं अंगाकर रोटी ला उतार ले हव संगवारी हो, अउ जे भाजी में टमाटर, मिर्चा उर्चा डाल के रखे रहेंव ना, ओला रख दे हव। ते देखव संगवारी हो, कतेक बढ़िया दिखत हे ना। अउ मैं तो चटनी पहिली पीस डरे हव संगवारी हो, त आप मन ला नइ दिखा हव। त ए करा काव्य के पापा जस्ट अभी ड्यूटी ले संगवारी हो, अउ ओकर बाद बाबू ला लेगत हवे बाल कटवाए बर। ओकर बाल ह बहुत ज़्यादा बड़े हो गे हे अउ खुजलाथे गर्मी में पसीना के कारण, त किसे कि कटवा देथव अइसे कहिके। त ए मन ह जाथे, मैं छोटे से एकर वीडियो कर ले हव। आप मन कथव ना जीजा जी ल नइ लाव कहिके, त आज के वीडियो में आप मन ला दिख गे आपके जीजा जी ह। अउ ए देखव संगवारी हो, एकरा भाजी ह बढ़िया से चुर गे हे अउ चुरत चुरत पानी ह आटे के पारी आ गे हे। त बस एकर पानी के आटत ला हमला चुरोना हे अउ ओकर बाद एला बघार लगाना हे। त ये देखो संगवारी हो, एकर पानी ह आट गे हे ना, त थोड़ा बहुत पानी हवे, ओ ह बघार लगाबो तहन सुखा जी सबो ह। त एला मैं एक ठन प्लेट म निकाल लेथव। अउ सूखा मिर्चा अउ लहसुन ला मैं ह रख ले हव तोड़ के अउ छिल के लहसुन ला संगवारी हो। त एक कढ़ाई में मैं ह डाल दे हव तेल संगवारी हो, आप मन चाहो दूसरा कढ़ाई भी ले सकथो, पर मैं वही कढ़ाई म डाल दे हव। अउ ए कढ़ाई के तारीफ बिक्कट झन करथे, कथे कि दीदी हमू मन ला चाहिए। त संगवारी हो, ए कढ़ाई ला मैं नहीं, मोर पतिदेव बनवाए हे, कुम्हार करा ऑर्डर दे के बनवाए हे। अउ ऐसे तो बना के नहीं रखे संगवारी हो, काबर कि बिके नहीं, आजकल कोई खरीदे नहीं ऐसे कहिके। तब मैं कहे रहेंव, तब ऑर्डर दे के बनवाए हे। आप मन ला जानना रिहिस कि एकर प्राइस कतेक हरे, कतेक रुपया के हरे कहिके, त ज़्यादा के नोहे संगवारी हो, 40 रुपया के मोला मिल गे रिहिस हे। त ये देखो संगवारी हो, तेल जइसे गरम होइस, एमा लहसुन डाले हव। लहसुन ला टुकड़ा टुकड़ा काट ले रहे हव, अउ ओकर बाद में एमा डाले हव सूखा मिर्चा। मिर्चा आप अपन अनुसार से कम ज़्यादा कर सकथव। त ये देखो, अच्छा से हमला भुंजान देना हे लहसुन अउ लाल मिर्चा ला। जतका अच्छा से भुंजाही ना, स्वाद ओतका अच्छा आथे। ओकर बाद एमे बढ़िया से बघार लगा देना हे। ते देखो संगी हो, बढ़िया से लहसुन के रंग ह बदल गे हे, मिर्चा ह वइसने में डाल के तुरंते तोप दे हव, काबर कि एकर से ओकर जो खुशबू हे, ओकर स्वाद ना एकदम साग के अंदर में रहिथे, भाजी के अंदर रही, तेकर सेती तुरंत ही हमला तोप देना हे। त चलो एला सुखा लेथव मेहा, ओकर बाद एला मेहा निकाल लेथव। 5-6 मिनट अउ लगही संगवारी हो, बस एकर पानी थोड़ा बहुत हे ते सुखा जाए, अउ ओकर बाद एला उतार लेना हे। ते देखो, बहुत स्वादिष्ट लगथे, हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध भाजी हरे संगवारी हो एहा। त चलो संगवारी हो, एला मैं ह उतार लेथव, एहा होगे हवय। अउ एती देखो, संझा कन के बेरा में हमर गाय मन ला, अब्बड़ कन गाय हे संगवारी हो, अउ बाकी मन ह कोठा म हवय, अउ इही मन ह बाहर में रहिथे। ए दू ठन जमने हवय नवा नवा। अउ आप मन केहो कि दीदी पेउस के रेसिपी डालबे, अइसे कहिके, तोर घर गाय गरू कहिके। त संगवारी हो, हमर घर ज़्यादा दुहाय वहाय नहीं गाय गरू मन ह, तेकर सेती मैं नहीं डाले हव। लइकाच मन के पुरतन होथे, तेकर सेती दुधारू वाला नहीं हे एकदम। त एकरा देखव, बाबू ह आगे हे अपन चुंदी ला कटवा के, अउ मस्ती ला देखव एकर। दोनों भाई बहिनी के मस्ती बिक्कट रहिथे। अउ एहा ए काव्या के बक्का ला धर के ना, ए का कथे, मैं गाना सुनत हव, अइसे कहिके खेलत रहिथे संगवारी हो। एला बहुत अच्छा। कहाँ गे रेहेस रे? बाल कटाए ला? बता। बाल कटा हो। दिखा ना ठीक से। त देखो संगवारी हो, श्रेयांश कटवाए हे अपन बाल। अभी जैसे गे रिहिस ना, आप मन देखे हो, तब बाल कटवा के आथे। त संगवारी हो, ये आय संझा के बेरा, अउ मैं ह शाम को पोछा भी लगात हौं, सुबह भी लगात हौं। त शाम को काबर कि एकदम ज़्यादा गर्मी रहिथे संगवारी हो, अतेक उमस लगथे पूछो मत। त नीचे अगर पोछा लगा देबे ना, त थोड़ा अच्छा लगथे अइसे कहिके। त बस वही काम करत हौं मैं ह, अउ एकर ला लगाए के बाद पूरा हाल वाल ला भी लगा देत हौं। अउ ओकर बाद में पोछा ओछा ला का दिखाऊँ, अइसे कहिके नहीं दिखाऊँ, थोड़ा बहुत मोर रूम में बस के ला दिखा दे हौं। त देखो संगवारी हो, एकर पूरा सामान ह एती तेती फेंक देथे लइका मन ह, कइसे करबे, है ना। त चलो फिर मैं खाना पीना बना लेथौं, फिर आप मन सन मिलथौं। त संगवारी हो, अभी खाना बनाते बनाते मैं आए हौं छत में, अउ अभी जे 7 बजने वाला हे, अंधियार हो गे, देख सकथव आप मन ह। त चलो संगवारी हो, ये व्लॉग रहिस हे अतकी दूरिहा तक, मिलथौं आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़, मया दुलार ला बनाए रखो अउ वैसे सपोर्ट करो संगवारी हो।